लीडर टीवी में ॿीहर भलेकार ऐं असांजूं ॻाल्हियूं जारी आहिनि ऐं मूं सवेरे साईं खां पुछो पए त मखतूम क़िबला हज़रत तालिबुल मौला साहब उन्हनि जी फैमिली खे तव्हां कॾहिं खां सुञाणो त उन जूं ॻाल्हियूं हलियूं पए वक़फ़े कवल हाणे असीं वरी वक़फ़े खां पोइ उन ते ई ॻाल्हाइणु चाहींदासीं। शेख साहब इहा ॻाल्हि ॿुधाइजो त मतिलबु मखतूम तालिबुल मौला अव्हांखे यादि केतिरो आहे, मतिलबु उन जी कहिड़ियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं ऐं दरअसल चाहियां थो त असांजे नए नस्ल खे इन क़िस्म जे माण्हुनि जी इन क़िस्म जे शख़्सनि जी शख़्सियतुनि जी ख़बरूं बि कोन्हनि त असां चाहियूं था त पंहिंजे ॾिसंदड़नि खे इन्हनि जे बारे में ॿुधायूं। जीअं अव्हां चयो त खीर शरीक हो तालिबुल मौला साहब ऐं मुंहिंजो वालिद साहब पाण में, त उहो ख़ुदि अव्हां कीअं ॾिठो आहे? साईं आउं लाजवाब इंसान हो, छा ॻाल्हाइण जी फज़ीलत, अख़लाक ऐं धीरज वारो ऐं केॾो केयर। असां त ॼण मुरीद आहियूं न, असां त को कोन को बराबरी आहियूं, पर हू असांखे हमेशह बराबरि हुन सम्झंदो हो ऐं एॾी इज़त कंदो हो, भाईंदो हो जंहिंजी का हद न आहे। ऐं ॻाल्हि ॿुधंदो हो, को बि मसइलो थिए त को मसइलो थिए या का ॻाल्हि थिए त उहो असांखे हेल्प कंदो हो। ऐं मुंहिंजे नंढे भाउ खे ऐं हली असांखे का अहिड़ी ॻाल्हि थींदी घर बि हली ईंदो हो, दावत हे हू मानी टिकेला केतिरा दफ़ा असांजे घर आयो ऐं बाबा जी एॾी इज़त कंदो हो जंहिंजी का हद न। पाण बाबा थोरो तबियत जो तिखो हूंदो, थोरो चिड़चिड़ो थी पवंदो, पर साईं सदाईं खिलंदो पियो, मुरकंदो पियो हो। ऐं मूंखे उहो नंढपण खां वठी यादि आहे जॾहिं ॿी त का एंटरटेनमेंट त कान हूंदी हाल में, पोइ वरी साईं जो कज़न हूंदो पीर एजाज़, उहो वरी किथां वाॻू ईंदो त उनखे कुतनि सां भेड़ कराईंदो, त उते कोट हूंदो हिकिड़ो, उते उहा ॾिसणु ईंदा हुआसीं। ॿियो वरी रानीपुर पासे खां हाल में वाॻुनि ऐं कुतनि जी भेड़ हूंदी? हा उहो कराए ऐं सॼी सिंध में ॿियनि ते मूं इहा ॿुधी कान्हे, आम न आहे। न जिते किथे असां न, तव्हां नंढा आहियो, तव्हांखे ख़बर कान्हे, असां नंढा हुआसीं हूंदे ई इहा एंटरटेनमेंट हुई, ॿियो कुझु बि कोन हो। पोइ पहिरियों दफ़ो हाल आहे शहर में, पहिरियों मां ग्रामोफोन रिकॉर्ड ॾिठो जेको फ़ोन वॼंदो, न त ॿी का टीवी आहे बि थोरी हूंदियूं। ऐं सूअर जी त आम हूंदी, हुन लाइ त ख़ासि हिकिड़ो कोट ठहियलु हूंदो ऐं पोइ मुख़्तलिफ़ हंधनि तां ईंदा। मूंखे यादि आहे रानीपुर जो को पीर हूंदो अलाए छा, उनजा या गंबटे हो, उनजा सूअर चवंदा तमामु पहलवान ताक़तवर आहिनि, कुतनि खे मारे था छॾीनि। पोइ वरी कुता बि ईंदा हुआ मशहूरु हंधनि जा, पोइ असां सभु वञी वेंदासीं। ऐं बाबा सां गॾु ईंदुसि, मखदूम अमीन भर में वेठो हूंदो, हुते ॿिया बि हाला जा मथे जेको हूंदो स्टेज वांगुरु ठहियलु हूंदो, हुते ॿिया पढ़े साईं शफ़ी महमद हूंदो, प्रोफेसर हूंदो, उहो हूंदो, महमद सिद्दीक़ इंजीनियर हूंदो, उहो हूंदो ऐं ॿिया बि हूंदा हुआ। त हुते वेंदासीं। ॿिया वरी आम माण्हू पुठियां चौधारी हुन कोट जे ॿाहिरां ईअं थलो ठहियो पवंदो, उन बि चौधारी ॾिसंदा हुआ। न पर इहे जेके हुया मुक़ाबला ऐं बछ, हा जी जी त इहा मखतूम फैमिली अरेंज कंदी, ऑर्गेनाइज़ कंदी? थी सघे थो न बि कंदा हुजनि, ऐं न अहिड़ी का हुई ॻाल्हि, थिए थो न का ॻाल्हि अहिड़ी जेका हाणे पाण आऊं ई चवंदो त इहो ग़लति आहे, हीअं आहे, पर इन खां वधीक त हीअ ग़लति आहे जेको नियाणियुनि जो पियो थिए कमु, या पिया थिए गुनाह, या मूंखे केतिरनि पुलिस जे इंटेलिजेंस वारनि या पुलिस जा माण्हू ॿुधाईंदा आहिनि त सिंध में नौजवान तबिको एॾो नशो थो करे, कचो शराब जंहिंजी का हद कान्हे, इहो त तमामु ख़राबु आहे न। असांजे ॾींहंनि में त उहो को सिगरेट बि ईअं रस्ते ते न पीअंदो, ॿाहिरि निकिरंदासीं बाज़ारि वेंदासीं टोपी पाए वेंदा हुआसीं। ऐं असांजे ॾींहंनि में खोटो पैसो टुंगुर जेको हूंदो उहो खोटो पैसो हलाइणु वॾी ॻाल्हि गुनाह सम्झो वेंदो। हाणे त अलाए छा पियो थिए, त उहा पंहिंजी जाइ ते त हराम या हलाल उहा ॻाल्हि कोन था कयूं, पर हिकिड़ो ज़माने जे रवाज जे हिसाब सां। ॿी हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ॿुधायो, रांदियुनि जे बारे में हालात कीअं हो? रांदियुनि में बि वॉलीबॉल थींदी हुई, क्रिकेट थींदी हुई, वॉलीबॉल थींदी हुई, पर ॻाल्हि इहा आहे त कल्ह बि कंहिं पे मूंसां ॻाल्हायो, मुंहिंजो क्रिकेट कहिड़े शौक़ सां वेही ॾिसूं असां, मूंखे त सम्झ में नथो अचे, हेॾी ज़िंदगी गुज़रे, को सिंध मां को आहे ई कोन्हे, को खेॾे नथो सघे, सफ़ा ईअं ॿिया सभु थियो वञनि, हे थियो वञनि, असांजा सिंधी अलाए छा छा करे वञनि, PhDयूं करे वञनि, हे करे वञनि, क्रिकेटर या हॉकी रांदीगर नथो थी सघे। मुंहिंजो हिकिड़ो दोस्त हो पिटाड़ो जो मेजर नजम काज़ी, ख़ैरपुर जो काज़ी इलियास जज जेको आहे उनजो पुटु,
उहो पाण बि ॾाढो रांदियुनि में होशियारु हो हुते पिटाड़ो में बि वरी उनजो पुटु शिराज़ उहो एॾो क्रिकेट में सुठो हो जो खेॾंदे खेॾंदे मथी लेवल ताईं अची वियो ऐं असां चयो त हीअ त जेका टीम थी थिए नेशनल उन में ईंदो आख़िर में उन चयो यार मुंहिंजे पुट खे खयो कोन अथनि त मूंखे बि ॾाढो ॾुख थियो मुंहिंजो इन खां वधीक भला ॿिया कहिड़ा हूंदा पर जे न बि आहे त हिकु रखनि त सही न त असांखे ख़ुशी थिए त असांजो बि कुझु सिंधी आहे त उहा ॻाल्हि आहे त का इंकरेजमेंट कान थिए थी कुझु पर खेॾंदा हुआ वॉलीबॉल त ॾाढी थींदी हाला में ऐं ॿिए नंबर ते क्रिकेट भला इहा ॻाल्हि यादि आहे त सिंधी वर्सिस जेको तस्वर आहे त सिंधियुनि में महिरूमियूं सिंधियुनि में डिप्राइवेशन सिंधियुनि में अहसास त ॼण त वेगा आहियूं मुल्क बि असां ठाहियो असां सां सुठो नथा हलनि असांजी रिप्रेज़ेंटेशन कान्हे जीअं क्रिकेट जी अवां ॻाल्हि कई पाकिस्तान खां वल 7-8 सिंधी रांदीगर हूंदा हर टीम में हा उन खां पोइ अवां उहे ॾिठा ई कोन इहो तव्हांखे यादि को आहे तव्हांखे कॾहिं इहो सिंधी वर्सिस ख़्यालु को आयो को यादि हुजे त यार न इन इहो तमामु डिबेटेबल आहे इन लाइ तव्हांखे सॼो प्रोग्राम यादि करिणो पवंदो ईअं जॾहिं असां चवंदा असां सिंधी ईअं असां त सुवाल थो पैदा थिए मूं त दुनिया ॾिठी न त भई सिंधी हाणे माॻे तव्हां ॿाहिरि वेंदा न त तव्हांखे के मिलंदा माण्हू चवंदा सिंधियुनि हीअं आहिनि चोर आहिनि डाकू आहिनि अगवा था कनि हे था कनि न छॾनि नर न मादी हे फलाणो न मुलूं था छॾनि हे पर के वरी ॿुधंदा त सिंधियुनि जहिड़ा को सिंधी कोन तइलीम याफ़्ता ख़ैरातूं करण वारा स्कूल खोलण वारा अस्पतालूं खोलण वारा 64 में आऊं वियुसि ज़ंज़िबार पहिरियों दफ़ो हेॾे अफ्रीका उनखां 50-60 साल अॻु सिंधी हिंदुनि जूं अस्पतालूं ठहियल उते बिज़नेस कयूं त हे कयूं त वग़ैरह त एक्चुअली उहो अलॻि शइ आहे असांजो मुस्लमान अॼु बि जीअं इंडिया में मां केतिरनि खे चयो मुस्लमाननि खे मुंहिंजो तव्हां छो पुठिते पियल ई हिंदू त वधीक आहिनि त चई साईं असांजो बि न ॾोह आहे मुस्लमान उते जेको आहे असां बि महिनत एॾी कयूं कोन था जेतिरी हू कनि था असां वञूं कोन था एतिरो जेतिरो ही था उन फील्ड में वञनि त असांजो उन में ॻाल्हि में असांजो बि ॾोह आहे असांजा बि उहो करे तव्हां न मञो पर जॾहिं ॿाहिरि निकिरंदव तव्हां ॾिसंदव न आउं जीअं बॉम्बे यूनिवर्सिटी वेंदो आहियां उते आउं जॾहिं स्टूडेंट्स खे ॾिसंदो आहियां मुंहिंजे सिंधी स्टूडेंट जेके आहिनि सिंधी डिपार्टमेंट में लेक्चर कंदो आहियां जंहिंमें ॿिया बि अची वेंदा आहिनि पासे उस या पाली मराठी इन्हनि ज़ुबान वारा त एॾा महिनती हूंदा आहिनि जेका हद कान्हे का असां वटि वरी जेका एजुकेशन थोरी पढ़ी ॿार चवंदो बसि तमामु घणो को पढ़ियो त ईअं त पोइ कमु कोन हलंदो उहा बि ॻाल्हि आहे बाक़ी हूअं ज़ाहिर आहे जेको जंहिं फील्ड में आहे जीअं असांजे सिंधी वकील घणा तोखे मिलंदा जज घणा मिलंदा त हाणे हिकिड़ो हूअं का फ़ौज में मां ॾिसां थो ईअं न आहे को सिफ़ारिश या ईअं कंहिंजो ईअं तमामु को कंहिंखे अधु मार कयो कंहिं को करे ईअं थोरो कयो हुजे त ॿी ॻाल्हि आहे छो त एॾी चेकिंग आहे मर्चेंट नेवी में बि पाकिस्तान नेवी त छॾियो पर मर्चेंट नेवी में बि कान्हे हर शइ साम्हूं आहे पर एॾो वास्ट हुन जो इम्तिहान था थियनि रिटन टेस्ट फिज़िकल टेस्ट मेडिकल टेस्ट साइकोलॉजिकल टेस्ट उन्हनि खे ॻाल्हाइणु ॿोलाइणु तकड़ी अचे थी कान थी अचे ऐं हर शइ पोइ ज़ाहिर पास त सभु थींदा होशियार बि थियो था वञनि पर जीअं त हिकिड़ो नंबर था खणूं हाणे मूं जॾहिं 63 में चिटगांव लाइ अप्लाई कयो तॾहिं 2,000-2,500 कैंडिडेट्स हुआसीं ऐं ज़ाहिर सभु A1 क्लास मां आया उन मां उन्हनि 25 खयां त हाणे ज़ाहिर ॿिया जेके न आया उहे बि जॾा न हा सही ॻाल्हि आहे उहे बि मेरिटोरियस आहे या जीअं ॾिसो हाला जा माण्हू तव्हांखे केतिरे मिलंदा जेके फ़ौज में आहिनि मुंहिंजे छोकिरियूं मेजर ताईं पहुची वियूं आहिनि छोकिरियूं छा आहे जो हर साल हाला मां एतिरा था अप्लाई कनि जो उन्हनि मां 8-10 था कनि हिकिड़ो चूंडिजो थो वञे हल भला हिकु ॿिए साल चूंडियो त तॾहिं बि ब्रिगेडियर ताईं केतिरा पहुची विया आहिनि छोकिरा लेफ्टिनेंट जनरल थियण वारा आहिनि त उहा बि ॻाल्हि बाक़ी थोरो घणो त हाणे मूंखे हिकिड़ो ॿियो ॿुधायो नस्ल साॻियो आहे जेको सिंधी हिंदू आहे उहो तव्हांखे इंडिया में महिनती मिलियो हिते सिंधी महिनती घटि थो मिले ईअं छो आहे हिकिड़ो हूंदो इहो हाणे गुज़ारे वियो लॉ जो मिनिस्टर हुओ हुते जो मिनिस्टर राम जेठमलाणी सां मुंहिंजी मुलाक़ात थी पुणे में मूंखे उन्हनि घुरायो पुणे वारनि मां मलेशिया में वियुसि हिकिड़ो थियो फंक्शन सूफ़िज़म ते मूंखे प्रेसिडेंट कयूं सदर कयूं मूंखे घुरायो उते राम जेठमलाणी बि आयो त
पाण राम जेठमलानी खे चयो मुंहिंजो तव्हांजो वालिद ॾिसो वकील त उनजो वालिद ॾाढो कमिश्नर या कलेक्टर अंग्रेज़नि जी ॾे में उनजो मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में नथी अचे उभिंदे हुनजो पर ॾाढो जेको उनजो त सिक्को हलंदो हो उनते जे लिखियलु हूंदो हो जेठमलानी सोना सिक्का मीरनि जे ॾींहंनि में मुंहिंजो हिकिड़ी ॻाल्हि मूंखे सम्झ में तव्हां मुस्लमाननि खे करे पाण सां गॾु थोरो तइलीम में वधायो आहे न अॻियां कयो आहे न पर हुन जवाबु न ॾिनो त एक्चुअली छा आहे जो असां वटि हिकिड़ो इहे हुननि बि नथे चाहियो असां बि वरी थोरो ज़ाहिर आहे हिकिड़ो असांजे दिमाग़ में हो त बादशाह आहियूं असां मुग़ल हे हू असांजी सल्तनत हुई हाणे अंग्रेज़ी कफ़र आया आहिनि हिननि जी का असां पढ़ंदासीं छा पर होॾां हू छा हो जो हू हुननि चयो त मौक़ो सुठो आहे हालांकि मुग़लनि जे ॾींहंनि में बि उहे घणा तणा हिंदू हुआ होशियारु पर्शियन पढ़ंदा हे कंदा हो कंदा असांजो हिकिड़ो माहौल अहिड़ो ठहियो पियो जंहिंमें न थिए पिया ऐं अंग्रेज़ी त सफ़ा न थिया वेंदे मूं तव्हांखे ॿुधायो त मुंहिंजे पीउ जे ॾींहंनि में बि चवंदो काफ़र आहिनि हीअं था कनि त इहा ॻाल्हि ऐं असांजे रुॻो इहो दिमाग़ में असांजा मुस्लमान हीअं इहा बि हिकिड़ी अजीब कहाणी आहे असां रियलिस्टिक बि कोन आहियूं मुंहिंजो छा असां रियलिस्टिक बि कोन आहियूं सिंधी मुस्लमान ख़ासि करे चवंदा भई मुग़ल जी मुस्लमान हुओ त असां लाइ छा थियो तॾहिं बि माण्हू वेही चयो ॿिनि वक़्तनि जे वेले लाइ मुस्लमान पिरे उघाड़े पियो परेशान हो कहिड़ा हुननि बि ऐश कया रुॻो नाले जा ईअं हुआसीं ईअं जीअं अॼु खां 100 साल पोइ को चए त भई हिन दौर में सिंध जी हीअ हालत थी वई त सभु कुझु न तव्हां असांजा सिंधी हुआ पंहिंजा हुआ त पंहिंजा पर पोइ छा पिए अॼु या वरी हिकिड़ो ॻाल्हि कंदा आहियूं त मूं लिखियो बि हिकिड़े त असां जंहिं यूनिवर्सिटी मां पढ़े स्वीडन मां उते मुख़्तलिफ़ मुल्कनि जा हुआ अंग्रेज़ बि वेठा हुआ त ईअं जी ॻाल्हि निकिती त मुस्लमाननि असां वरी जज़्बाती माण्हू आहियूं न पाकिस्तान इंडिया सभु कान्हे हिकिड़ी आहे इलाइक़ो त असां चयो असां हुननि खे अंग्रेज़नि खे बि चयो असां मुस्लमान स्पेन फतेह 700 साल हुकूमत कई स्पेन ते ईअं पाण त हिकिड़ो अरब वेठो मुंहिंजे घर में उहो बंगाली जंहिं चयो पियो त चई त थधो थी असां तव्हां इंडियन कोन हुआ असां अरब हुआसीं हुननि वञी फतेह कयो तव्हांजो इहो हाल हो त बाबर ते आयो तंहिं बचे ते मूं चुड़ायां तव्हांखे नादिर शाह ते आयो तंहिं बचे मूं चुड़ायां हुतां उहो आयो ते सुल्तान गज़नवी उन वॼे ते तव्हां छा पिए कयो अहिड़ी तरह सां मां ॿिए खे बि हिकिड़े खे चयो मुंहिंजो भई सिंधी हो मुंहिंजो का घणी ॻाल्हि न कयो त असां हीअं पहलवान धाड़ेल असां हीअं धाड़े उहे सभु ॻाल्हियूं पंहिंजी जाइ ते अंग्रेज़ हिते पाड़े में रहिया पिया हुआ गुजरात में कच्छ में हिते ऐं असांजे सिंध वारनि हाकुमनि खे ख़बर हुई त हू कहिड़ा बदमाश ठग हीअं आहिनि हूअं आहिनि का फ़ौज बि ठाहे त कोन सघिया न जो आया त सभु खां में केॾो नंढी मिंटनि में यानी 1-2 ॾींहंनि में फ़ैसिलो थी वियो सिंध हली वेले त हक़ीक़त त इहा आहे न माना असां उहे न ऑर्गनाइज़ड आहियूं न होशियार आहियूं न मार्शल आहियूं न मार्शल आहियूं ॻाल्हियूं कयूं था या ॻाल्हियूं करे हे वाणियूं डिॼणूं हीअं वाणे आउं चवंदो आहियां भई 60 में आउं जॾहिं विस्पिरियो थो जहाज़नि ते बहामा बरमूदा अमेरिका जे भरिसां या एटलांटिक ओशन जे विच में केप डे आइलैंड असांजो जहाज़ वॾो मॉडर्न लोह जो अहिड़ो समुंड ख़राबु ईअं जो असांजी हालति ख़राबु थी वई उते वञूं त दुकानदार वेठो आहे सिंधी वेठो आहे अरे तूं कीअं हिते पहुते कॾहिं आहे चई ख़बर न आऊं त पोर्चुगाल में ॼाओसि मुंहिंजो ॾाॾो आयो पोर्चुगाल पोइ उते मुंहिंजो पीउ बि उते ॼाओ कल पीउ सां गॾु आयो पोइ पीउ उते पोर्चुगाली सां शादी कई ऐं उते ॼायोसि पोइ वरी असां हिते आयासीं माना हू 3 ॾींहंनि में उन्हनि काठ जे सड़नि वारनि ॿेड़ियुनि में सफ़र कयो छा हुनखे माना हू त पहलवान चइबा न त असां वटि रुॻो ईअं हिते हींअर मां ॾिसंदो न अख़बार में इंडिया में हीअं थी रहियो आहे हूअं थी रहियो आहे भई हुनखे छॾियो तव्हां पंहिंजे मुल्क पंहिंजो कयो हू या कश्मीर में वेंदो ठीकु आहे उहो ज़ुल्म वेठा उहो सभु उहा ज़्यादती बंदि थियणु खपे पर जेको ॾिसे थो त वञ कश्मीर तूं ॾिसजे के ॾेखारियो था तव्हां इहे शहर केॾा ऑर्गनाइज़ड आहिनि केॾा फुटपाथ ठहिया पिया आहिनि केॾा रंग रूप ठहिया पिया आहिनि केॾो सोनो लॻो पियो आहे ऐं हू कश्मीर ॾिठो हिन खां वधीक थर में पिया माण्हू मरनि त असां वटि उहो हिकिड़ो थी पियो आहे हर ॻाल्हि में असां चवंदा आहियूं असां ईअं आहियूं असां ई वॾी ॻाल्हि आहियूं सो उहा पंहिंजी जाइ ते मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो हाणे तव्हां पेटारे पे पढ़ियो हा त उते जीअं त उन ज़माने में फ़ौज में ई वञण जो तसवर हो तव्हां नेवी चूंडी तव्हां ॿी फ़ौज छो न चूंडी इन करे जो
असांजो कॉलेज जेको हलायो अथई न नेवी वारनि हलायो अथई अच्छा ऐं नेवी वारा असांखे हर मोकल ते वठी ईंदा मनोड़े हेॾां घुमाइण उन करे अव्हांखे ॼाण घणी हुई उहा पाणी जहाज़ में बि प्रिंसिपल खे या शाबस हुजे न कीअं उहो हूंदो हिकिड़ो ॿियो कमांडर असराउल्ला हूंदो त उन असांखे उन्हनि जे फ़ौजी जहाज़नि ते बि घुमाईंदो हो त पोइ असां यूनिफॉर्म में ॾिसंदासीं न माण्हू त नेवी वारा जहाज़ तॾहिं उहे बि वणंदा हुआ यूनिफॉर्म वणंदो हो त असां बि इहे पाईंदासीं यूनिफॉर्म ऐं मर्चेंट नेवी जा जहाज़ हुते हूंदा हुआ ॿियनि मुल्कनि जा उहे वरी वॾा हूंदा हुआ सुहिणा हूंदा हुआ उहे वञी ॾिसंदासीं त असां चवंदासीं त ॿई सुठा आहिनि पाणी ते वञे ऐं ॿियो त जॉइन द नेवी सी द वर्ल्ड दुनिया ॾिसबी इन तां मूंखे यादि थो अचे त हालांकि आउट ऑफ वे आहे पर इट्स अ गुड मैसेज फॉर माई व्यूअर्स त उन्हनि ॾींहंनि में जी तव्हां चओ था न सूअर जी हीअ रांदि फलाणो असां जॾहिं नंढा हूंदासीं न वागू ऐं हुनजी मूं रांदि ॾिठी न आहे ॿुधी बि न आहे त अञा बि मुंहिंजे लाइ हिकु ॿ जी अहिड़ा आहिनि हाला में अब्दुल लतीफ़ अंसारी सुप्रीम कोर्ट जो आहे ॿुधाए सघे थो तव्हांखे अब्दुल कुद्दूस जेको NED जो जेको वाइस चांसलर हो उहो हाला जो आहे उहो तव्हांखे ॿुधाए सघंदो बहरहाल त उन्हनि ॾींहंनि में शराब आम हूंदो टू बी फ्रैंक मुंहिंजो नानो पीअंदो पोइ आख़िरी ॾींहंनि में अॼु करे आयो हे करे आयो सम्झे त ग़लति आहे ईअं उहो पंहिंजी जाते चाचो हलीम जो पीउ चाचो अब्दुल अज़ीज़ उहो पीअंदो हुओ यानी असां नंढे हूंदे ई माहौल ॾिठो या दुकान मुंहिंजो नानो रिट्स होटल ते वेठो हूंदो उहो वेठो हूंदो अब्दुल समद काछेलो मुंहिंजो क्लासमेट रफ़ीक काछेलो पीउ उहो थियो या ॿिया वेठा हूंदा हुआ रिट्स होटल हूंदी हैदराबाद में ॿियो विंडसर हूंदी त ईअं हलंदो माना का हिकिड़ी ख़राबु ॻाल्हि न सम्झंदी हालांकि इहा बि टोटली ख़राबु शइ आहे पोइ मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे हिकिड़ो सखर जो सिंधी आहे उन टूरिस्ट जापान में त उनजो सर जापानी जेको आहे उन उते शादी कई आहे त उन जापानीअ सां शादी कई आहे त उन सर हुनखे चई तूं सूअर छो नथो खाई चई शराब त पी थो सूअर छो न चई न शायदि नंढे हूंदे असां ॾिठो कोन्हे खाईंदो इन करे ईअं हू असां चई तुंहिंजी माना जेको इस्लाम ते त कोन था हलो माना तुंहिंजी माना जेका शइ तव्हां ॾिठी आहे त उहा सही आहे बाक़ी न ॾिठी आहे त उहा तव्हांखे ख़राबु थी लॻे त बहरहाल उन्हनि में एॾो आम हूंदो हुओ जो पिटाड़ो मां असां जॾहिं वेंदा हुआसीं PNS कारसाज़ घुमणु त उते बि बार रूम हूंदो शराब हूंदो ऐं आम यानी बियर खणी पिया हलंदा हुआ वरी जॾहिं चिटगांग में असां पढ़णु आयासीं 6 ॾींहं असांजे क्लास जहाज़नि ते थींदा हुआ ॿाहिरनि जहाज़नि ते त असां ॾिसंदासीं त उते जहाज़नि जा ऑफिसर बियर जेको आहे उनजो दॿो ऐं ॿिए हथ में वरी 555 जो सिगरेटनि जो दॿो उहो खणी पिया हलंदा हुआ त असांखे ऑटोमेटिकली हिकिड़ो क़िस्म जो हीरो वर्शिप नमूने सां लॻंदो फैसिनेट कंदा असां फैसिनेट कंदा या फिल्मुनि में असां ॾिसंदासीं त हीरो जेको आहे 555 जो दॿो खणे पियो हले सिगरेटनि जो त असां चवंदासीं त असां जहाज़ ते वेंदासीं त असां पीअंदासीं ऐं उहे माइटनि खे चवंदा पंहिंजे ॿारनि जे संगत ते नज़र रखो मॉनिटर कयो पंहिंजे ॿारनि खे मूंखे जेको पहिरियों जहाज़ मिलियो उहो जीअं जहाज़ निकितो हितां स्पेन पे वियो त रस्ते ते ॿेट थो अचे लास पामास कनारी ॿेट थो अचे उहो स्पेन वारनि जो आहे उते ड्यूटी फ्री आहे त उनखे बाक़ी 2 या 3 ॾींहं वञी पहुता त सर्कुलर जहाज़ तरफ़ां असांखे आयो जहाज़ ईंदी समुंड में पियो हले त आयो त तव्हांखे कहिड़ी कहिड़ी खपे छा खपे त मतिलबु इहो आहे त आउं बि हिकिड़ो वॾो को पीअण वारो थी वञा ईअं थी वञा पर रुॻो संगत ते करे त इन करे आउं चवंदो आहियां त माइटनि खे खपे त पंहिंजे ॿारनि जे संगत ते ध्यानु रखे पोइ साईं तव्हां पेटाड़ो कॾहिं पास कयो पेटाड़ो 63 में मां पास कयो 63 हा उते पेटाड़ो जे लाइ हिकिड़ी ॻाल्हि असांजा बि कुझु दोस्त उहे असां सां चांडका मेडिकल कॉलेज में पढ़िया हाणे वॾा ऑफिसर बि आहिनि उहे उतां जी सख़्तीअ खां भॼंदा वीकेंड्स ते इहो छा हूंदो हो एक्चुअली इहो बि वरी उते छा पिटाड़ो में बि कुझु अहिड़ा हुआ ऐं नालो नथो खणा मुंहिंजो दोस्त हो हालांकि उहो जॾहिं पिटाड़ो में आयो त टॉप जो स्टूडेंट हो दादू खां आयो हो हुनजो पीउ कोटा पासे जो हो पर नौकिरी उते हूंदुसि त टॉप जो स्टूडेंट हो ऐं पहिरें सेमेस्टर में टर्म में उहो पहिरियों नंबर आयो पोइ छा थियो हुनजी दोस्ती हिकु ॿिनि सां अहिड़नि सां थी उहे बि मुंहिंजा ई दोस्त हुआ पर उन्हनि जो वरी घुमणु भॼणु हे करणु पाण सीरियसली न थियो अथऊं वॾेरा ज़मीदार हुआ पोइ छा थियो हू बि आहिस्ते आहिस्ते उन्हनि सां गॾु ईअं थी वियो जो मुंहिंजे इंटर में बि फेल थी पियो रुली वियो ऐं हू जेके उन्हनि मां हू मैट्रिक बि न करे सघिया मैट्रिक में हू छॾे वञी पंहिंजे जागीरदार थी वञी वेही रहिया त ईअं थी पियो कमु हिते हालांकि असांजे ॾींहंनि में कर्नल कुम्स हूंदो सख़्ती हुनजी ॾाढी हूंदी हुन त चवंदो त
हर कंहिंखे वञिणो आहे, पर पोइ जॾहिं कर्नल कुम्स वियो त प्रिंसिपल कॉलेज में मेडिकल बि करे छॾियो, त भले मेडिकल बि करण जो हीअ हादी बख़्शी जतो ई पोइ मेडिकल में वियो। हालांकि कर्नल कुम्स चवंदो त हादी बख़्शी चवंदो तूं वन डे ब्रिगेडियर थींदे, तूं हिकिड़े ॾींहुं एॾो स्मार्ट हो हादी बख़्शी लियाकत जो कदावर त पर पोइ छा जो थियो मेडिकल त इन ते हालांकि मूं ॾाढो गोड़ कयो, ऐं त हिन में चिटगांव में हलियो वियुसि, मूंखां 2 साल जूनियर लियाकत आहे हादी बख़्शी, त मूं ॾाढो गोड़ कयो त भई मेडिकल पुछो त मेडिकल त ॿियनि हंधा बि करे सघंदा न, इहो त ज़ुल्म थींदो न। ऐं घणे खां घणा असांजा सिंधी पोइ हले ऐं पोइ इन करे सख़्ती करे हू भॼंदा हुआ। ऐं तालीम जो स्टैंडर्ड इहो बि सॉरी कट यू, इन में बि माइट खे भले कैडेट कॉलेज मोकिले, पर माइट खे खपे त पंहिंजे ॿारनि खां पुछे छा पिया कयो, कीअं पिया कयो, जीअं ख़बर थी पए भॼी आयो आहे को त हुनखे चए त न यार उहो त साईं पेरेंट टीचर मीटिंग में ई थी सघंदो न, जॾहिं जॾहिं अव्हांखे घुराईंदा हूंदा वालिदेन खे। न पर ॿारु जॾहिं भॼे थो वञे ओॾां थो वञे उहो त लिखे पियो न, हा मुंहिंजा दोस्त त लिखनि पिया न, फिल्म ते विया, थिएटर ते विया। उन करे मां हींअर बि मां केतिरनि खे चवंदो आहियां त जेकॾहिं तव्हां मॉनिटर करे नथा सघो त पिटाड़ो इज़ नॉट द आंसर, पिटाड़ो मां ख़राबु थी निकिता, मेन शइ आहे तव्हां मॉनिटर कयो। आपा सुल्ताना हुई, उनजा पुट पढ़िया पियो, उते बि नंबर बि खयूं, पर चई न उते पीटी परेड में उहो टाइम वेंदो ऐं हुते पढ़णु थिए, पोइ हिते आदमजी में पढ़ाइनि, इंटर कराइनि, पोइ वरी इंजीनियरिंग में पढ़ाइनि, टेक्सटाइल में इंजीनियरिंग में, ऐं उन्हनि टॉप कयो। त मॉनिटरिंग हिकिड़ी शइ थिए न, या उते पिटाड़ो में जेके हूंदा हुआ केतिरा आहिनि, हिकिड़ो मूंखे यादि आहे रियर एडमिरल अज़हर हुसैन थियो, उनजो पीउ हालांकि प्राइमरी स्कूल टीचर हूंदो हो, हिकिड़ो ॿियो आहे कैप्टन एस एम सलीम, उनजो पीउ क्लर्क हो, पर मूंखे यादि आहे उहे जॾहिं ईंदा हुआ पंहिंजे ॿारनि सां मिलणु त अची उन्हनि खे चवंदा हुआ त बेटे नमाज़ कज़ा तो नहीं हुई, कुझु ऐसा तो नहीं हुआ, पढ़ाई तो हो रही है न, असां ग़रीब आहियूं, ख़बर न कीअं असां ॿियनि भाउरनि जो कटे तव्हांखे पढ़ायूं पिया अहिड़े सुठे स्कूल में, ईअं बदनाम न कजो, असांखे नालो पैदा कजो, ईअं कजो। असांजे वरी सिंधी ईंदा हुआ वॾेरा ॿेटा ज़मींदार या अमीर, अचण सां केक पेस्ट्रियूं बॉम्बे बेकरी खणी ईंदा, चवंदा बाबा तव्हांजे अम्मा बि पे यादि कयो, पुफी त रुनी पे, भला कॾहिं मोकलूं थींदियूं, कॾहिं हलंदा हो, हीअ सूरनि में अची पिया, ऐं हू वरी ॿार शुरू थींदा पीटी था कराइनि, हे था कराइनि, मूंखे धकु लॻी वियो आहे, हीअं थी वियो आहे, ईअं थी वियो। पर हाणे त काफ़ी सिंधी फ़ौज में एतिरा अची विया आहिनि, अहिड़नि पर आहिनि सभु हेठां ग़रीब मिडिल ऐं हे उहो जेका हद कनि। ऐं वरी अव्हांखां हिकिड़ो सुवाल थो पुछां, अव्हांखे ज़हन में सिंधी ऐं नॉन सिंधी जो तस्वर कॾहिं आयो, या आयो त कहिड़नि मौक़नि ते आयो? एक्चुअली छा आहे जो हीअ जेका हीअ आहिनि न यानी शयूं, असां जेसि ताईं हुआसीं जीअं पिटाड़ो में बि हुआसीं, तिन में पिटाड़ो वॉज़ फॉर होल पाकिस्तान, उहो वेंदे गिलगिटी हे हू ऐं यकीन कर उन्हनि ॾींहंनि में उते हुई कोन, न अहिड़ो माहौल न हुन कर्नल कुम्स ते रखणु चाहियो, न को ईअं सोचियो। वेंदे मूंखे यादि आहे मुंहिंजो क्लासमेट भर वारे रूम में रहंदड़ ज़फ़र ख़ान, जेको पोइ एंग्रो जो बि चेयरमैन थियो, बाद में PI जो बि चेयरमैन थियो, हिकिड़े ॾींहुं जॾहिं PI जो चेयरमैन थियो त मूं वटि आयो, चई यार मूंखे सूरन में विझी छॾियो आहे, मूंखे ख़बर नवाज़ शरीफ़ को हुनखे रखियो उन्हनि ॾींहंनि महिल कहिड़ो उहो कंहिं मूंखे बीमार करे ब्लड प्रेशर ॾेई छॾींदो, ऐं चवंदो यार तूं जहिड़ो ठहको माण्हू, ऐं वाक़ई उन एॾो प्रेशर हो जो बीमार थी पियो, त मूं वटि आयो, हिते ई त रहे थो मुम्बई ते, तो मूं वटि जॾहिं आयो त मुझे यार ज़फ़र एक बात तो बताओ, तुम पठान हो या पंजाबी हो या हिंदुस्तानी हो, मैं क्या लगता हूँ आपको? तो मुझे पता नहीं, गोरे हो, पठान भी हो सकते हो, और पंजाबी भी बोलते हो, और उर्दू भी बोलते हो, सिंधी भी आती है थोड़ी बहुत। शेख साहब छोड़ो इन चीज़ों के, पूरी उम्र गुजर गई, कभी हमने सोचा भी नहीं, पूछ के आप खा के ये तो एक्चुअली छा हो जो ईअं हो, वरी उतां जो पिटाड़ो में निकितासूं ऐं असांजे ॾींहं में सख़्ती हूंदी हुई, ॿाहिरि न छॾंदा हुओ, माइटनि वटि ईंदा हुआसीं पर होमवर्क एॾो मिलंदो हुओ जो उहो कंदा हुआसीं, या वरी कर्नल कुम्स असांखे वठी वेंदो ॿ टे हफ़्ता ॿाहिरि घुमाइण। उनखां पोइ चिटागांग आयासीं त उते माहौल ई ॿियो हो, त मुंहिंजो एॾो ईअं न थियो। बाक़ी इहो आहे त पोइ जॾहिं मुंहिंजो हिंदू सिंधियुनि सां थियो वहिंवार, त मूंखे इहो फील थियो त भई हू वधीक असांखां पढ़ियल ॻियल आहिनि, उन्हनि जूं पोड़ियूं ज़ालूं तक हे हू वधीक असांखां हिमत वारा आहिनि, उहो असां भले करे छा बि असां चऊं ईअं हूअं, पर असांखे बि ईअं महिनत करणु खपे। ऐं वाक़ई उनखां पोइ असां महिनत कई, ॾिसो साज मेमन फैमिली ॿिया टिया हे हू, त ॾिसो
मुंहिंजे हालांकि सिराज जो बाबा जेको चाचो पाण याकूब टीचर हो टीचर वरी उनजो जेको भाउ हो उनजो इहो सुभान जो पीउ या हिननि जो तव्हांजो दोस्त मनान जो गुफ़रान वारा हा गुफ़रान वारा उन्हनि जो पीउ बि ईअं ई हो पर उन्हनि महिनतूं कयो त किथे जो किथे जी पहुता न अहिड़े नमूने ॿियूं केतिरियूं फैमिलियूं आहिनि जेकी चढ़ी भला हैदराबाद ऐं हाला में कंट्रास्ट हुयो डेवलपमेंट वाइज़ आउं जेको नंढो हुउसि हींअर मां अफ्रीका ते पियो लिखां ज़ंज़ीबार ते मज़मून त मूं हुन में लिखियो आहे त ज़ंज़ीबार जूं घटियूं ॾिसी सिधियूं साफ़ सुथरियूं वरी घटियुनि सां किथे बि का इंक्रोचमेंट न सिधियूं भितियूं ॾिसी मूंखे हाला जूं घटियूं पियूं यादि अचनि पर अॼु जो हाला जो जेके ॿार आहिनि उहे न सोचे सघंदा त उहे कीअं न ॾिसी सघंदा उन्हनि मां जेकॾहिं को ज़ंज़ीबार आयो त पोइ अची उहो सोचे सघे थो त हाला जूं ईअं हूंदियूं वाह त मूं इहे घटियूं ॾिठियूं शेख साहब खे पेटारी ताईं पढ़ाया आहियूं हाणे हैदराबाद ऐं पोइ कराची बाक़ी पोइ सॼी दुनिया पई आहे हुनखे जा खोड़ण जे लाइ असां सां गॾु रहिजो।